में नहीं बैठते हैं उनका क्या स्थिति होता है, जरा इस प्रसंग में सुनिए। एक लड़का कभी सत्संग भजन में नहीं जा रहे बैठे, नहीं जा रहे बैठे। अखिल भारतीय सत्संग भै रहल रहे हरजपुर गांव में। सब युवक न कल के रे, तोरा कहियो नहीं देखी छो सत्संग भजन में बैठे, कारण की छो रे? उ लड़का ने कहलकै कि भाई, सत्संग भजन केकरा कहै छै, आइ तक हम जानते नहीं छी। ओ लड़का ने ओकरा पकड़ी के लए गेलै गुरु के दरबार में। जन्हे बैठलकै ने, जन्हे राजा के बेटा गुरु के दरबार में बैठले, बाबा के मुंह से आवाज निकल कल के मानव को काम, क्रोध, मोह, माया को त्याग देना चाहिए, शांति को प्राप्त करना चाहिए। जन्हे है बात सुनलक, लड़का ओहिठमा से उठलै, जैथे रहि गेलै घर। सब न रे, की भेलो रे? रुखैन, की भेलो रे? कहलकै, आब नहीं घुमबो तऽ नहीं घुमबो। कहलकै, कारण की छै? कहलकै, नहीं घुमबो। देखते हैं, गुरु के दरबार में अच्छा अच्छा वाणी हो रहा है तो पीछे से उठ उठ के लोग भागता है। सोचने की बात। जने लड़का गेले वही जगह से उठी के घर गेले, घर गेला के बाद रात भर केनो सुतले बच के लड़का ही जाने छै। ध्यान जने होले, ओकरा घर में एक नौकरनिया छलै। ओ नौकरनिया के उठाए के गेले तेतरी मंदिर में जाके शादी करी के ओकरा से। हाय बाबा के आवाज सुनी के। लेकिन ओहि लड़का के पहिलकरो पत्नी एगो ओहि घर में छलै, पुरनकी। पुरनकी जे छलै, वएह जाके, हम अच्छा नहीं, हम अच्छा नहीं, तो नौकरनिया से बियाह कर लो। नवकीन कहलके, पुरनकीन के अपनो पति देव से, नहीं, हमें बढ़िया नहीं न लागल हन, हम अच्छा नहीं छियै, तबन तो नौकरनिया से बियाह कर लो। तोरा बिहे करना हो तो दूसरा जगह दूसरो लड़की से करतियो है, नौकरनिया से बियाह कर लो। कहने हमरा जल्दी बताओ, नहीं तो बाबूजी के फोन करवाओ आ तब तोरो सजाए मिलबे न करता हूँ। और लड़का वहां से आइए, आप लोगों में प्रसंग सुनने वाले नहीं हैं, इसलिए अपने प्रसंग को विराम करता हूँ। बहुत बहुत। आप लोगों का इच्छा है भजन सुनने का तो भरपूर आप लोग भजन ही सुनिए, कोई दिक्कत नहीं है। आइए, एक बार बुलंद आवाज में जयकार हो जाए, हर हर महादेव, दया करो गुरुदेव। आइए, नाल मास्टर से निवेदन है, नालिस्ट आप यथाशीघ्र